आज ओकर बच्चे के चांस मात्र 5% बा। अभी हम डॉक्टर से मिल गई बहुत खीस में, बहुत गुस्सा में, अब बहुत दुखी होके वीडियो बनावते हैं। आज भोजपुरी में सब लोग के आसान कहल जाला टारगेट भोजपुरी के गायक और भोजपुरी के राइटर हो गए बड़े। और आज एक कुछ मीडिया लोग जॉन सीबीआई, सीआईडी और बड़े बड़े टॉर्चर कंपनी से भी बड़ा संस्था हो गई बा, जो लागता कि न्यूज लेत नहीं खे, ओकरा के गरियावता, ओकरा के मारता, ओकर चली तो ओकरा के गोली मार दी राइटर के। ओकर इतना बड़ा गलती कर दिले बा। वही में एगो राइटर पीके आर्यन जी, जेकर नाम जानत होखे, जे अभी गाना एगो चंदन चंचल के आई रहा ढोड़ी चटना, देवरा ढोड़ी चटना बा, ओकर इतना गलत तरीका से ओकरा से न्यूज लेहल लोग, ओकरा संगे व्यवहार कैलक लोग कि आज बेचारा जिंदगी और मौत के लड़ाई लड़ रहा है। दोस्तों, जिस तरह ये मीडिया ट्रोल कर रही है किसी सिंगर या राइटर को, क्या ये सही है बात है कि गलत बात है? प्लीज आप लोग कमेंट करके जरूर बताइए। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, प्रणाम, बाय बाय।